कार्यक्रम वेगो, हमार समदर से एक सेवा छ। म बोलू छु, हमार कार्यक्रमेर बाद आज हमार महाराज बोलेवाळ छ करन। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र। भूमी पवित्र। तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। जय आठवीता महापुण्य राशी। जय आठवीता महापुण्य राशी। साष्टांग नमस्कार ज्ञानेश्वरासी। करू नमस्कार ज्ञानेश्वरासी। अरे अलंकावती पुण्यभूमी पवित्र। अलंकावती पुण्यभूमी पवित्र। करन भजने बदल हमारे राजू महाराज, योगेश महाराज आगो। हो, तो राजू महाराज सामतीच। हा। राजू महाराजेन 101 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। असो पवित्र परमात्मा, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरासी. हो। तो आजेरो असो निमित्त, असो एक आनंद छ। आजेर आनंदेन पारावार छेनी महाराज। हो। हा। खूप आनंद छ। वाह। कारण हाई मनख्यारो जलम असो छ। हो। लाखो योनी भोगताणी महाराज मनख्यारो जलम आज ये घरेरे माई जलमेन आय छ। पछ ई भाग्यरो जलम केरो आणि असो जलम मळो छ। हो, वो आत्मान, वो बालकेन करताणी महाराज भगवानेर भजन गाय छ। आनंदेर बात छ। तो अब आपलो तांडो छ। आणि भजन्या बी काही जास्त छेनी मामा। हो। कारण एक शब्द म कती कती केहेन लगो छु महाराजा। कुणसो? बेटा जत जन्मो वत, जे 13वी रे विषय पर कार्यक्रम छ, उ पाचवी पर्या नव्यो। बिलकुल कोनी। आज आनंदच उ छ। जर आपणे झाडे डोळा तोडे नाक पाच विचार कर रे थे। अन कोनी तोडणो। अन हानू जर तोडे तो ठीक छ, पण पाचवी दन तो कतईच न तोडणो। वरसारू वेळ छ, बाकी घणी वेळ छ। हो। तो हाऊ शब्द आजेर दन समाळो प्रत्येक पाचवी रे जागे पर। हो, ई काई केनी प्रश्न छेनी? हा। ई आपणेन वरमाईन वरम जाणे सारू छ। जन्मे बदलेमच कार्यक्रम येणो आजेरो। हो। बाकी पण आपणेन भंडारा छ, घणे कार्यक्रम छ। असो ज्ञानेश्वर महाराज के लागो, का आज हाई जागा पुण्यवान केणो, आता एक भगवानेर सरीक मूर्ती जन्मेन आई। हो। पण आवडी पुण्यवान केणो का आज भगवानेर नाम सुद्धा चिंतन सामेन मळरो छ। हो। पण बेटा खूप भाग्यवान केणो। हो, सेवा भाया सरीको, हो, असो विद्वान बेटा, आज एक घरेरे माई जन्मेन आय छ, जन्मेन आयो। पेलो भगत राम दुसरो लाजो, दुसरो लाजो। तो आजी हमारे राजू महाराज सामती नंगारा बजावाळेन 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाण। करन पेलो भजे राम, दुसरो लक्ष्मण, तिसर सीता माता, हो, चौथो हनुमान। जेरे दशरथेरे घरेरे माई भगवान जन्मेन आवच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। त्याच हरिक वाटे देवा, गीता भागवत करिती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। हो। भगवानेर चिंतन जेरे घरे माई वच, बेटा जन्म परम पुरुषी निमते ठिकाणी व। हो, तो महाराज, हाऊ आत्माच पुण्यवान, हाऊ बेटा पुण्यवान केरो महाराज। दशरथेरे घर भगवान जन्मो, हो, याडी बाप कतरा धन्य केणु महाराज लोक। क बेटा, भगवान घरेरे माई छ वसो आज बेटा, ये घरे माई छ करन, पेलो भजे हनुमान बडो बलवान रे। वा वा। चौथो हनुमान केलाग। हो, हनुमानेर अंगी गुण वसेर। हा। आणि जेरे कन गण रच महाराज, हो, जो मान जावच, वोर नाम तो हनुमान छ मामा। हो। कुई मान पण हनुमान। कोनी काई? हो, कुई कानी मानस पण मान। आणि मानीचा, आणि माने सारू हाई भजन छ। बराबर। हो। अब आपण न जगेर हित करा। हो। पण आपण स्वतःर तरी हित व्हायच्या वोर सारू भजन। पण स्वतःर काई हित छ, कमीत कमी, हो, आपण ये शरीरेन सुद्धा आछो रखाडीचा, ये पर ध्यान द्यायचा कमीत कमी। आणि जर ये पर बी न ध्यान देते व्या आणि भजन जर आपण गाते व्या, सांभळते व्या, तो पछ काई फायदो छ? हो, काई फायदो छ? वोरे सारू, भजन वोरे सारू छ। हो। पण हनुमान, एका हनुमानेन वोर याडी मनाई ती, बेटा के लागो। हो, मार डोळा समोर तार वाया करला। याडी के लागो। बेटा कच के लागो, या, मन वो भानगडीम पडेरच कोनी। हो, मन वाया करेरच कोनी। बेटा के लागो कोनी, मारी इच्छा छ क तू वाया करच ला। पण जो याडी बापेर जर वात न मानते तो वो बेटा बी तर सेकंड, हं? जरा वेगळं वाटत नी, याडी बापेर मानेनी के पर। के लागो। पण कोनी के लागो बेटा, तोन मार वात सामळणूच लागच। तू मार वात कोनी मानावं काई? याडी के लागो, बदा केच री तो विरा छे के लागो, पण मार तो विचार छ क मन वाया भानगडेम पाड मत। तो मानेनी जना वन मारो ते हाव कीदनो, ठीक छे, या करू छु। पण छोरा के लागो, मार मनेती पसंद करी, के लागो, छोरा पसंद करी। अब वाया करू छु करन किचिन छोरा पसंद करू, बेटा तो छोरी देखू लागे नी। कोनी के लागो, म वाया जर करियूं, तो म छोराती वाया करावं। वायाच करेर छेनी मारो। याडीन के लागो, तोन गरज केती फक्त वाया करेती, पण म वाया करू छु। मार मनेती वाया करी नी म। हो, बेटा के लागो कर। तो ऊ के लागो मार मनेती जर करेवी है तो याडी हा भर, नतर पछ को। हो, पछ ऊ तयार वेगो वाया करेन, याडीन लागो, ठीक छ, हाव, वेगो तो वात ना छो वेगो। तो पछ के लागो, या वाया जर लगारवी है, तो राम प्रभु सोबत वाया करू छु। हो। तो भगवानेर नामेर, हो, मालकेर नामेर, हो, बेटा के लागो मालक जर किदे गो तो कुकू लगाणू लागच। सेंदूर भरणू लागच। हो, याडी के लागो, अन पछू सेंदूर अन कुकू आवडी भानगड कसे सारू? के लागो मालकेर आयुष्य वाढच। हं? आंगणा केते तेनी क बाई कुकू लगाणू। टिकली वायार आंग लगाणू, वाया जर वेगो कतो कुकू लगाणू, पछ केर सारू लगाणू, हो, आंगणा घणे कपाळ भर भरन कुकू रेते। हो, तो जतरा कुकू मोठू लगाय, ओतरा मालकेर आयुष्य मामा, हो, बढिये। अन हो वात खरी होती आंगणा, पच के लागो, मारे भगवानेर आविषे बडी चाय। ई बंदो महाराज एक बी जागो तायच। तो असो, ऊ महाराज सिंदूर लगा लिदो, वाया किदो मारोती, पण केर सोबत किदो? हो। जो आपण बी, हो, केर सोबत प्रेम जोडी चाय, हो, आपण कळच करणे भजने पर। हो, हरिभक्त परायण हमारे नायक महाराज, छोरारो बाप, ओरे सामती 101 रुपया दच। सेवालाल महाराज बेटान सुखी रखाड़ करन भगवानेर नाम गाय सारू, वो मारुतीन कन करे सारू, म्हणजे परमात्मान वळख छ भगवानेर। अब येरे लार भगवानेर वळख, पवित्र परमात्मा विटे पर हुबो करन। तार सामती? आज हमारे राजू महाराजे सामती अब झिलकरीन 51 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड़ करन। विठ्ठला बरमरसेरो ताना। विठ्ठला बरमरसेरो ताना पिऊ फरार। विठ्ठला, आज बरमरसेरो प्याला पिऊछू फरार। आणि महाराज जे बेटा जन्मेन आयच महाराज, हो, वोन बी हाई बरमरस द। आणि वरताणु हाई बरमरस जाणू वरे सारू भगवानेर भजन छ। म्हणजे सुरुवात आपण वर शिक्षण कतेती वेणू। हो, काई शिकाणू। हो, महाराज, जर लारा जर देखे इतिहासेरे माई, हो, तो अंगार्या जन बेटा गर्भेरे माई र, जर वो माता सारू रामायण वाचते ते, रामायण सामळेन लगाडते ते, महाभारत ग्रंथ लगाव, कुणसी कानी व, पण भगवानेर ग्रंथ लगायरो, आणि गरोदर मातान वर श्रवण मळी चाय, वर विचारो बेटारे गर्भे पर्या पडी चाय, वर सारू भजन, कीर्तन आणि वाचन करते ते मामा अंगाड्यार काळेरे माई। हो, जन तो पच राम प्रभु जन्मो, हो, जन तो शिवाजी राजा जन्मो, जन ऊ गर्भेरे माई र, जन जिजाऊ माता महाराज रामायण सांभळी ती, महाभारत सांभळी ती। हो, पण आपण जसे संस्कार आजेरे बेटान दिया, हो, आजेती सुरुवात, तो महाराज वो संस्कार बाल बच्चा पर पडी शिवाय रेनी करन विठ्ठला। लागे जरे चित तारे नामेरा। आवड लागे द नामेरी रे तन गुण गायेरो। धन्य बानू तुला। मारो संचित लागे करे चित तारे नामेर। आवड लागे द रमे तर मन तारे नामेर। वा भाई वा। वा भाई वा। धन्य मी मानिन आपुले संचित, राहिलीसे प्रीत तुझ्या नामी। हो। केणु महाराज, वो बेटारो संचित, हो, सारी आनंद छ महाराज। हो, असो शांत वातावरण। अब रातेर कार्यक्रम पिसा लेता नी तो मामा। पण तरी अतरा शांत कोनी रो महाराज। हो। हं? कोनी तार संग कोनी एक विषय केरो छु म। हो, असो आनंद, हो, शांत कार्यक्रम करन। जन्मी मानिन आपुले संचित, राहिली से प्रीत, हो, तुझ्या। क आपणो संचित धन्य केणु। हो। आजेर बेटारो नसीब धन्य केणु। हो, काई अमृतेरो पाहना महाराज, वरताणु पूछत वच करन। संशय छेनी येर माई। संशय छेनी, संशय छेनी मन। हो। आपणो मन वेजाणु समाधान। आपणो मन समाधान वेगो की महाराज, जे चाहो जकोणीन मळेर वेळा छेनी। पण आपणो मन समाधान छे काई मामा? छेनी। हो, करन। विकी विलास पवार, हो, उनुरे सामती 101 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड़। पण हमार महाराज एक शब्द के जको भारी आचो। बाजारेन बी जर गो मनक्या हाटेन गयो, आवसु करन के तो वेन जर परेन जर जातो विये, हो, संप गो होतच। हो। हाई मुद्दोच महाराज। भजनेरे माईती आपण काहीतरी लाभ मळ। हो, वोर सारू भजनेम बेसणू। पण पूर्ण भजन सामळेम आवच काई? हो, सामळलाच आपण, ध्यानेम रेनी। पण ध्यानेम काई रखाडेरो, वो माईर एकच शब्द रखाडेरो। हो। नारायण महाराजेर भजने माईती पूर्ण भजन कोनी, पण हाव शब्द पूरे भजनेरो कळस। शब्द, कुणसो शब्द? हावकेन धोको देणू। हो, म्हणजे भक्ती महाराज चलेगी समजे। हो, ई मोठ छ। म फसाको, मन फसावळ कोई कोई तरी बी छच। हो। एक माटीर 35 वर्ष वेगे ते वाहक कोनी रोतो। हो, जन ऊ के लागो भा, तम मातत फरो छो। हो, एखादी देखो नी के लागो पण। कोनी, कोनी। हा, म तार विषय कोनी करो। तो ओकला हमार वाहक वेरो कोनी। बस काय? अरे भाई वा। हो, विषय म बाजून कोनी जाळो तो पच महाराजेर दृष्टांत मन हर जागो शब्द खूब आचो। पच ऊ के लागो ठीक छ, म जमाना कुछ, पण नेमका तार अडचण काई छ? वर सगाई न वेर काम एकच रे मामा, वर मुंडेम दातच न रे। हा मामा दातच छे के पण छोरी कोणती? हो। कोनी काई केला दातच छे छोरी। पच केला ये सारू काई करणू लागत? केला 50-60 हजार रुपया खर्च करणू लागत। हं? मग जमच पण 50-60 हजार खर्च कर केला काई? तो लागो नवीन बसा। हा, पचू बसा लिदो, पचू कर दातेन दखान लगो। हो, वेगी नी सगाई। पण सगाई ही, हो, पण आबू जसल्या तसल्या, हो, सगाई वेगी, वाह्या वेगो, अन पचत चर्चा सुरू ही। हो, केला गो महाराज, हो, कसे फसा केला गा आपण आंगेरे ना। अब तो सारीशी आनंद वेगो नी। हो, कसं फसाय? अब हानू बेठे रे, बोल रे, चर्चा चालू होत राह, माई छोरी आवगी न समोर ती बेसगी। हो, एकच कसं फसाय? तो केला, तू काय फसाय? तो केला, दात नकलीच केला गो ये। बसारे जको दात नकली। आव ऊ छोरी, आवून बी म येर पेक्षा वय जास्त येती मा ब्यावर। ऊ काय किदी केला गो, तम फसा छो नी मार बापेन। आ ऊ जो कोनी माथे परेरो पदर जो कोनी कांधे पे लिदी मामा। हा। अन हानू पकडी टोप अन हानू हुड्यान मेल दिनी। म्हणजे वो टोप घाल मेलती। एक लट्टा छेनी माथे पर, ऊ कच केला गो, बजा कोण फसा जास्त। हा? म जर महाराजेन फसाय तो मन आज न सवार तरी होती। आयुष्यरे माई आपणे हिते सारू काई केला, तारो ब्रह्मरस करू सेवन। हो, मळगोच मोको तो ये पंक्तीन बेस। हो, पण हाई आजेरो ब्रह्मरस सेवी तो हा रस वाटे तो अनेक। वो बेटा ताणो हाई ब्रह्मरस जाणू करणे भजने बद्दल। लताबाई ज्ञानेश्वर पवार, उनरे सामती 21 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड करन। विठ्ठला। वा, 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 वा। आ क्षेत्राती महाराज ब्रह्मरस। हो, आजेरे वेळे पर्या वो बेटा ताणो पुचणू आणि जन्मेर माई महाराज हो, हित ते करावे देवाचे चिंतन। चिंतन महाराज भगवानेर जर वेगो तो आपणो जन्म सफल वेगो। हो। एक जागे पर्या आपण पंढरपुरेरो हमेशा करता वर्णन छ न वेदेर माई बी छ। पण पंढरपूर कशे तराती घडगो? हो, फक्त, हो, शब्देन समाळो भगवान पण सुद्धा। नंतर हा तो एक जागे मेले छ का, जेव्हा न होते चराचर, हो, तेव्हा होते पंढरपूर। जेव्हा न होती गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा। पण महाराज, वरे माई शक्ती, हो, वरे माई जे शक्ती आई, हाव शक्ती बादेरे माई महाराज, हो, प्रगट हुई छ वरे माई। वो पंढरपुरेरे माई भगवान आयरो कारण, हो, एक जागोन केलाग, क वो भगवान केरे पगेती आयो, तो एक भक्तेरे पगेती आयो। हा? भक्तेरे पगेती। आणि वो भक्तेरे नाम कुंडलिक। आपण सारी प्रख्यात छ वात। पण वो कुंडलिकेन अवतार ले सारू भगवाने पर्या वरो उपकार र पेले जन्मेरो। भगवाने पर्या। हो। वो टाइमेन भगवानेर अवतार, हो, विष्णु भगवान, हो, आणि महाराज घनघोर युद्ध चालू वणरो, केरो? देवेरो आणि दैत्यारो दोईरो युद्ध। हो। तो भगवान पंढरपुरेर माई का आयो? हो। जरसेक बोलत दुचवा सद्गुरुनाथ महाराज की जय। पंढरपुरेन कुणा घडो, देवा विटे पाखडो सारा। पंढरपुरेन कुणा घडो, देवा विटे पंढरपुरेन हमारे आजी राजू महाराज सामती नंगारा वजावाळेन 21 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। तो पचावो देव आणि दैत्या लढे आणि दैत्या जको देवेन हरा नाके। आबई रीत छ मामा। हो। लबाड मनक्या खरेन हराच नाकच। हो। जन एक विषय हमारो खरे जे भजन्यार, हो, वो भजन्यान ये डुप्लिकेट भजन्या हरा नाके। कुणासे मुकाबला बोलेवा? हरा नाके। खरं हो, खोटे हुड्यांगा हार मान जाऊ लागच। पण वो दैत्या देवेन हरा नाके। हो, हार जार बादेर माई, पण वो केलाग अब काईतरी आपण जर हारगे, आपण जर हार वेगी, तो सवार जगेरो काई बी है। हो। पण वो निवडे मनक्या, हो, ये दैत्यार बरोबरी करेवाळो कुणसो मनक्या छ, तो एक मनक्या दखाय, वोर नाम मुचकुंद राजा। मुचकुंद राजा। पण वर कन गे, भा केलाग हम हारगे छा। हो, हमेन काय वो दैत्या मानेनी, पण तू जर मदत कीदो, तो हमारो विजय वे जाय। हो, महाराज, दोई हात जोडताणी हुबे, राजा रे कना दान मांगरे छ वोन वरदान। दैत्या हरा नाके रे हबे। भगवानेरच उपकार। हो। आणि भगवानेरच कृपा। जनम मनख्यारो जनम, हो, ई मळच भगवानेर कृपा शिवाय छेनी बाबू। हो, निवड करेवाळो उच्च। हो, जरसेक जर काना मात्रा जर हुगो, तो आपण फायली वत्ताऊन जायनी बापू, वेनी पास। हो, म तो बेजार छु मामा मोरो, वेनी। हो, राजू, राधेश्याम, राधेश्याम। हो, काहीच काम जमेनी। पण आपण जरसेक अक्षरेम जर अतरा हुकरो छ, तो ये जलमेरे माई, हो, मनक्यारो जलम देणु, बेटा जलमे नाणु, म्हणजे भगवानेर उपकार छ। हो। ओर घणी उपकार छ, करता है, नतर पण ऊ तो ये योनीरे माईती काई, बाजू योनी नाक सकतो तो कोनी काई। हो, पण भगवानेरो ध्यान र कोनी, हो, आब जो, अन तार हातेती, हो, काहीतरी सत्कार्य कर। जसो मुचकुंद राजा विजय मळा दिनो महाराज, दैत्यान हरा नाको, देवेर नामेर झंडा लागो। हो, विष्णु भगवान प्रसन्न वेगो। उभो ताणी राजा रे कन काई चावच मांग वरदान। जय सारू उभो रे भगवान। जय सारू उभो रे भगवान। धन्य केळू वदन मुचकुंद राजान, सवाल केरोच प्रभु रामेना। मला काई चायनी रे धन। मला काई चायनी तारो धन। भगवान के लागो, आब तू हमेन विजय मळा दिनो, सारी जागे प्रखाड़ो नीति हमारी, तो जे चाहे जको तू मांग, हम तोन दाचा। जना ऊ राजा भगवानेन के लागो, मन काई चायनी, मन काई चायनी। केला आपण काई चावच, तू मांग फक्त तोन दाचा। सोनो मांग, पिसा मांग, धन मांग, एखादी राजधानी मांग, केला मन काई चायनी। पच काई चावच बदलेरे माई, तो मन एकच केला बाब, म लढाई करन खूप थकगो छु केला। म हारगो। पण एक काम कर, मन देरच जरी भगवान, तो मन आब आरामेती सोय दे के लागा। एरी तर मन काई चायनी। अब आपण मर मर कसे सारू छ? आराम मळे सारू छ नी। अब आराम देखतू देखतू मामा हमारी बी आखी चाली, पण आराम आबे ताणू। हनु भगवान के लागा, म थकगो छु, मन विश्रांती करेर छ, मन सोयेर छ के लागो। आणि जर मनख्या निंदेम सोगो, सोजार बाद घरे माई सुद्धा मनख्या वो निंदेर माई न वठाणू। हे नेम छ। निंदेर माई वो न वठाणू। आणि कोनी वठाडते ते आंगाड्यार लोक। हो, जर बाप जर सुतो वे तो बेटा कोनी वठाडतो तो। मालक जर सुतो वे निंदेर माई तो कराई बाई वठाडती ती कोनी। जना वो निंद जागे, हो, जना, हो, नेम र। पण आबी एक घणे सोय लागनी मामा। काई करे? देखो, आबी एक लाख देखो, बाईन दोष न देणू, कधीतरी मनख्यारी बी चूक रच। आंगाड्या काळेर माई बाई मालकेन कहा कोनी निंदे माईती वठाडती ती भ्यावर कारण का आंगाड्यार लोक 4 वाजताच उठते ते महाराज। आब जर 4 वाजता मालक उठच, पण बाई कशीन वठाडच म्हणून? गरजच छे। हो। घणो जर वेगो तो समजावू 4:30 उठेच वाळो। दोई जणा 12 वाजता उठे मालक। कोनी काय भेन? भेन आबेरो हाय नंद्या, परभाती 9:30 वाजे जरी वाजी हूँ हूँच करत। तर मन को पण बाई हातेती न मानेर बादेर माई लागी लाग तो पद वर विष न करू। तो वरला नेम छ, हे आपण आंगड्या संस्कृती रा, आपण समाजेर माई। हो, 4 वाजता बाई उठ जाव, घटी पीस महाराज, जर मन थोडा थोडा मने बी कळस माराडी घटी पीस, अन घटी पर्या गीत बोलव जार पिस्तू पिस्तू, मामा नींद आवो टाइम ना। हो, हाव नींद म कूचू आज एखादी एसी माई बी जर सुतो विये, पण जे घटीरे गीते पर्या नींद आती ती खरोच केरो मामा, हाव नींद आव सके। काही आनंद। हं? घण आनंद। तो महाराज, पद मुचकुंद राजा के लागो मन सोयेर छ, आणि येरे माई जर मन कोई वठाडे निंदेर माई, तो के लागो बळन भस्म वे जायचे आहे। देखो वर मांगो जो कोनी। पण कोई वठाडो, पण मन वठाडन जर कोई निंदे माई वठाड दिने, की हाव मन क्या बळी इच्छा आहे महाराज। हो, आसो वरदान भगवानेन मांगो, भगवानेन। भजने बदल। दुरेगाबाई सुभाष राठोड, रेवाळ पेवा, भिया सामती 51 रुपया दच। मन मशीनवार असा मग लागो, काई कानी पण आपण 50, 50। का शेजारीच, कनच, पुन्हा सगळ्या सणच। आणि ऊ मनक्या आपण नजरे माईती हुक म्हणजे किती नाराजी वाटच। तो पच ऊ भगवाने कनती मांगो आणि एक दरी माई जातानी मस्त आरामशीर सोगो। डरच कोनी डोनी। जर वठाले तो देखते बरोबर लोक आंगे मरेवाळ छ। कोण वठाले? आणि ऊ मनक्या कमी निंदेर माई सोये। हा, पण महाराज, प्रभु रे आवगो माने पे। कई दना चले गे पिता नाना। भगवान रे आयो माने पे। कई दना चले गे पिता नाना। भगत रे आवगो माने पे। कई दना चले गे पिता नाना। म्हणजे पुंडलिक भगवानेन जन्म मळेरो कारण छ। कारण महाराज, ये भजने बदल मार मामा सामती, हो, 21 रुपया दच, सेवालाल महाराज म्हणून सुखी रखाड। तो पुंडलिक कहा जन्म लिदो? कारण ये भजने बदल भुजंग पवार हमारे झिलकरी सामती सुद्धा 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। तो पछ काई वात वेगी मामा? ई घणो सोगो, घणो बिन घोरे गोई। घणो सोगो। पण एवढी जरासंध, हो, येर बरोबर युद्ध कर, कृष्णा हरार प्रयत्न हुआ। पण कृष्णा बापू केन मेळ लागे द्यावं? हो, 17 येळस, हो, भगवान ओन हरायो। तरी बी आजी हरार भेन एक वेळा वेगो, दी वेळा वेगो, मनक्या मान जाणो। 17 वेळस हरार बादे आजी लढेर इच्छा छच। वेरी काई बंद। भगवान इको द्रोगो कला, ई काई पाप छात्या कला, एक वेळा हरा नाको, दी वेळा, 17 वेळा लढतानी बी माटी। घणो वेगो नी। हो, तो पण ऊ काई कीधो, काल्यावनेन बलायो। हो, कला ऊ शस्त्रेती बी न मर्यावर वर कंटी, अस्त्रेती बी न मर्यावर। हो, महाराज काही प्रयत्न कर, तो भगवानेन ऊ मर्यावर कोनी येतो तो। तो वर सांगड घालो आणि भगवानेन लढेन लगाडो। अब ई के लागो, ठीक छ, येर मरण मार हातेर माई छेनी, छेनी। भगवान सुद्धा चमकच। भगवानेरे हातेरे माई काल्यावनेर मरण छेनी, हाई भगवानेन कळगो, ई मन हराय शे कोनी। पण वर सारू विकती भगवान चलायो आणि महाराज रणे माईती धाटो भगवान। हो, रण छोड के ने भगवानेन वदन कृष्ण परमात्मान करने भजने बदल। भेट, भेट, ठीक छ। आजी हमारे राजू महाराज सामती 51 रुपया दच, बापूरो भजन बोलणू करन, ठीक छ बोल्या। सेवालाल महाराज सुखी रखाड। पछ वो काल्यावनेन भगवान महाराज कते ताणू लायो? तो मामा, वो काल्यावनेन रमाडतो रमाडतो भगवान केला आपणेती कोनी जम्याळो, जत काई हाई मुचकुंद राजा सुतो तो। हो, वत लायो करने भजने बदल। धर्मा पवार, मामा सामती 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाड। आपण तर सेबल मुदई छोरा सारू लेरे चाग जन्मेरे माई भगवानेरच कृपा चावस। पछ ऊ रमतो रमतो आयो, आंग आंग भगवान धासरो, लार लार काल्यावन धासरो, कत्ते ताम धासीस केलाग तू आज, धास केलाग मार झटके माई तू आज बचेस नी म्हणजे, आणि कत्ताम धासा, हाव सुतो रो ताम, हा, वर सुतो देख लिदो, वर डिले परेर शेला वठायो नो कोटा दी। ई आयो महाराज। बरचग सुतो तो राजा निंदे मा, लातेती माररो भगवान समजना। कते ताणी धासी शिरावने। कते राखो धासी। समजो काल्यावन बोल। अरे भाई वाह। कोनी काळो रे नारायण। खेळ कोनी काळो रे नारायण, नारायण। म्हणजे चाले पर भजन बोलरो छु नी, तो मन मार मंडळी पर अशी चाल बोलतो आहे नी, म्हणून खरं मग बोलरो छु। हं? यातच मजा छ म्हणून खरं। हा, हा। आजी मारे आब नानक्या मामा सामती। नामच आब से घरेच मनख्याच। तो मार मामा सामती 51 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। आत काही पै पामण छेनी बारे। खाली एक वेळ घ्यायचं तो मालम छ। तो पच काय केला मामा ऊ माझी? हो। ऊ भगवान। वो ये पर मुचकुंद शेला ढाक दिनो, अन वांग निकळो। ऊ जब गो। अब ई घेऊन केला गो मार धाकेती, आतान सोईची। हे तू कती जर सुतो तो म तोन छोडीन काय? ऊ काय जरासंच काय केला गो बार बार हरेन। म तो तार जीव लेच वाळन तू आतान सोईची। हो, पचू डिले पर शेलारा भगवानेरो। हो, पचून सोईती वठ खिसले रे निवन। जो कोण लातेती माररो। आता सोईची, मार धाकेती न ऊ कोपराम बेसन सामळरो। हो। एक दी लात मारो। हो, मस्त दनेर माटी सुतो वेरो निंदेरे माई। हो। कुंभकर्ण भाई। घण जर नींद लागी तो मनक्या आखी जल्दी दखाई नी। हो, उठो निंदेरे माईती, देखो आखी गिखी मसळो, देखो तो समोर हुबो रांगेती। हो, देखणू, अन महाराज जागे हुबो हुबोच पळगो, हुबो हुबोच। खलास, जागे। खलास वेगो महाराज। हो, पच ई कस, मारे निंदेन कुण जगाड़ो भा देख आंगेती तो ऊ पळगो न भगवान हुबो आंगे। कलागो परमात्मा तू, कलागो हाव, कलागो तू कशेन आयो? ये काळे खोईन बाळे सर। मायर सर। हा। ई तार शेकून जागे काळो तो कलागो। तो ठीक छ कलागो परमात्मा, एक निमते कारण तू मारे कन आवगो, मन तारो दर्शन दे दिनो। हा। अब एक कर, हो, अब तो कला काई इच्छा छेनी मार। पण भगवान कदा अब आवत गो छु तार समोर केलागो तो देखनी इच्छा काजी, काई भी है तो। केलागो काई छेनी भगवान, अब मार नींद जागी, पण एकच केलागो, अब मारे कंती मार इच्छा अनुसार मन वर द, क मारे डोळा समोर तू हानूच हुबो रही। देखो भगवानेन भक्त बांध दिने। मारे डोळा समोर तू हानूच हुबरी चाय, मार आखरी इच्छा छ भगवान, येर ऊपर मार काही इच्छा छेनी, मार नींद भरपूर गया। पण भगवान केलागो, अब तू तो मन के दिनो, मैं भी तोन के दिनो दिऊं करतानी, पण अब एक कर येरे सारू, ये जन्मेम कोनी, हो, आंगेर जन्मेर माई, हो, तू कुंडलिक वेतानी आईस, नाम कोनी पाड़ो, पण तू आंगेरो जन्म तोन मळिये, जना म तारे डोळा समोर हुबरियूं। ये वातेरे माई भगवान वो तो गुतायो, पेले अवतारेम, जना भगवान दूसरे अवतारेरे माई कुंडलिके करता विटे पर हुबो, म्हणजे लारेर शब्द भगवान आंग समाळ। भगवान शब्देन समाळ मेलो, अन हाऊ शब्द पुरो करे सारू भगवान मुचकुंदेन कुंडलिकेरो जन्म दिनो, जसो आजेरो बेटा भी हा एक महान योगी केरो, जना भगवान येन जन्मेर माई लायो छ। हा, पण येर हाते माईती काई कार्य घडान लेच, हाई भगवानेर हातेम छ। भगवानेरे। हाते। हो, एक।